ई काहे कहता रो ई कहदा कि रखले बाड़ू किलो भइलौले बाड़ू जिलो भर इहे कुल गीत संगीत बा। अरे कौन चीज के जवाब नहीं खे मनीषा हमरा लगे कौन चीज के जवाब नहीं खे लेकिन बड़ी सोच समझ के बोले पड़े कि तू अभी नादान बाड़ू कल्ली बाड़ू कचनार बाड़ू अभी बढ़िया से तैयार नहीं खूब भइल 82 लाइन में भी बढ़िया से तैयार नहीं खूब भइल जहिया तैयार हो जाइबू जहिया खाए लगबू जैसे निर्मला खाली गीत संगीत खाए लगबो गीत संगीत कोई जरा कोरस के बढ़ा तनी कोरस के जगह दी तनी काजल डीजे साउंड हेलो बहुत बढ़िया साउंड बा बहुत सुंदर हेलो मैं कोई में थूक देले बड़ा सो हेलो ये तो नलवा दलबा तो चाट ले नाल वाला लड़का तो बोला था कि बेसवा तार फाड़ दे बेसवा फाड़बे चला जाए दो भाई हो मोटका अबे जानते नहीं रमेश भैया के देख तू गाना गावत रह हम चाहम तो गवाई बिनका से हां ये खुद कलाकार वाले तू जानत नहीं ख तू कहत रह कि हमर बहुत कैसेट निकलल बा इनकर ओह जमाना में कैसेट निकलल बा जौना जमाना में तू अपना बाबूजी के गोदी में हॉगिज पहन के बैठल होखबा ओहो कपड़ा वाला ओहो कपड़ा वाला जकरा के गरतर कहल जाला गड़तर सच्चाई बात बा मनीषा हम उस जमाना से गावतानी उस समय से गावतानी जौना समय में तू अपना मम्मी के गोदी में हाफ पैंट पहन के बैठल हो कहत मम्मी मम्मी मेरे को मुझे सुसु लगा है मम्मी पगलाई लोग तू लगल बने हमारे सोझे अच्छा माई बहन लोग है जे बाड़ी हम माई बहन लोग से पूछल चाहतनी कि दुल्हा के चुमावन गीत हां जी माड़वा में होला कि तिलक चढ़ला जखनी होला रउए सब बताएं जब धनुष के हम भंग करा देने पाठक जी रउआ विचार करो जब धनुहा के हम भंग करा देने तो लक्ष्मण और परशुराम जी के संवाद न भइल बा ना वो कहां गइल लक्ष्मण और परशुराम जी के संवाद भइल बा कि ना कहां गइल थोथी धनुष के आवाज धनुषा के उठावत ना कोई देखल है आ ना कोई सुनल है लेकिन एगो आदमी के सुनाई दिलस केकरा जकरा नाम परशुराम जी परशुराम जी महेंद्रगिरी पर्वत पर से अइले पता करते कि हमारे गुरु जी के हमारे शिव जी के धनुहा के तुड़ले राजा जनक के दरबार में अइले राजा जनक के दरबार में फारसा उठा के क्रोध कैले कहे के केकरा इतना औकात भइल बा जे हमारे गुरु जी के धनुष के तोड़ देले ई के कही ना ई के कही के तार पापा के कही है पापा तारे जे बारे कोरस के माइक भाई कोरस के माइक भेजो सब माइक में उठावो लगलू बने एगो औरी कोरस के माइक भेजा कोरस के माइक नचनिया लेके आइल बड़ू बुझाता रहो कि जैसन जलगेड़ा नाल बादक बा जैसन जलगेड़ली बाड़ी नचनी सीमा नचनिया बुझाता रहो कि सीमा हैदर के मौसी आइल बाड़ी आई हो राम कोनो जवाब हमरा लगे खाली ना रहे ना मनीषा तो अभी दूसरा मुलाकात बा बहुत मुलाकात होई त तहरा प्यार हो जाई हमरा से प्यार हो जाए एकदम जगह पे गिरा चेहरा देखा शाहरुख खान बाप रे प्यार में चेहरा देखल जाला ना शाहरुख खान के देखला तो अरे साला काला हुआ तो क्या हुआ दिल वाला राजकुमार के देखला राजकुमार के तने उठाई नाल के चाटे लेकिन नाल बादक जबले मुई है ना तबले तो कोई से प्यार करबो ना हां तने बढ़ाई हेलो नाल बादक व्यास के भतार होले होले हां जरूर जैसे मैं रमेश इनकर भतार हमें हां गायकी के भतार होले गीत संगीत के भतार होले जय भतार माने बोलत मत बुझाओ भाव से जे तारे लो करे के भतार कहल जाला तब बेस्ट तने बहुत सुंदर साउंड बजाता गावे गुड्डू साहनी जी चल गइले का तोहरा ऐसन ऐसन के गाना बजाना सुन के आदमी जइहे ना त का करी मेन करते चल गए रवे पानी से आई कहतर कि माई बहिन के भगा देला बहुत लमहर लाता जी भइल बड़ी तो तनी बोला तो घरवा से तनु जाने हाउ एगो ठकुराइन बनल बा पेट लेके हां बुझाता छिनरी काजनी नैहर के छिनार बड़ी जो छिनरी जो
ভালো আছে वो ने देखी बड़ा का छिनरी आइए ना मंझली छिनरी बैठी हाँ ऑपरेटर जी तनी एकरा आवाज खोल दी हेलो 3 नंबर के आई तनी नाल के तनी सेट करे अब बियाह में खाली गाड़ी होई तबला बियाह में गाड़ी गीत होला गुड्डू भैया गाड़ी गीत होला बियाह में प्रेम गाड़ी हो दुल्हा के गाड़ी दे हम दे आप दूल्हा के सब के गाड़ी दे हम बच्चो बैठ रहे हैं हेलो हां हां खोला आवाज तिलक कहरू के गाड़ी दे जय हो काहे की बराती की गाड़ी न दियाला बराती चलो ठीक बा सेट करो बेंजू मास्टर स्केल दिखावा ना अच्छा बढ़ जाइए ये बीचे बीचे बढ़ जाए दोनों दिन से हो जाए बीचे बढ़ जाए तबला के तनी बढ़ा दे तबला और बेंजू दोनों उठाए पीछे वाला बक्सवा में एकरा में ट्रेवल दे के उठाइए भैया एकदम गूंग लेखा बोलता है टना टना आवाज होके के चाहिए ऑपरेटर कहां गइल ना ना ठीक बजावलन हा तनी बजावा बढ़ावा ठीक बा बेंजू के बढ़ा दी बेंजू के बेंजू के